तो नमस्कार भैया लोग, का हाल बा। बियाह बियाह के तो नाम सुन के हमार मन एकदम गदगद हो जाला। आ सोचत तानी बाबूजी से कह के अपन बियाहवा करा लेती तो मेहरारू के हाथ से खाना खाए के मिली। सोचत तानी बियाहवा हो जाई तो बड़ी मजा आई। बियाह कर बेटी ओइसन गलती मत करिए। आ तहार हो गई तो अब हमरा के मना करता रह बियाह करे खातिर। तो हम जानता नहीं नु कि का गुजरता, ऐसे बियाह मत करिए भाई, कह देता नहीं तोरा से। आ तू बियाह को के मजा मारता रह, हमार मजा मारे के बेरी आइल तो तू हमरा के मना करता रह। मान के हम मजा मारता नहीं, ऐसे नु तोरा के कहता नहीं कि मजा में बड़ी साजा बा, मत करिए बियाह ते। एमे कौन साजा बारी बताओ तो नी। तो देख भाई बस सुनावता नहीं सुनाओ कि बियाह में कितना दुख बा कि यारे चैन से हम के जिए न देले तरले है बिया रे, तो मौगी मरले बिया रे, नाक मुँह तुड़ले है बिया रे। बाप रे बाप, हेतना बियाह में साजा बा कारी। तोरा का लागता, ऐसे न तोरा के कहता नहीं कि सब कुछ करी है लेकिन बियाह मत करी है। आ यही से कहता नहीं काहे सूखल जाता रे। आगे के दौरत सुना। ले भाई वाह, आगे के दर्द सुन हमार। किस्मत फूटल रहे भइल जब बियाह रे, तो महुगी के चलते जिंदगी हो गइल तबाह रे। अरे माई रे, ऐसन बात बा कारी। तब तोरा से काम झूठ बोलता नी। अरे बियाह भइल तो सारा 2-4 महीना नीमन लागत रहे, ओकरा बाद से तो मौगी हमार जिंदगी तबाह कर देलस रे भाईवा। अच्छा चुप चुप चुप, आगे बताओ। आगे क्या बताई भाईवा कि लेके खोरना थी मुहावा हमार जरले बिया रे, तो मौगी मरले बिया रे, हाथ मुँह तुड़ले बिया रे। इहो सब को देले बिया कारी। देखो तो दर्द के मारे आहिरे माई करतारी। आगे बड़ा गंभीर समस्या बा। अब वो बता दे का बा। सरवा हम तो लुटा गोनी रे भाईवा कि देले बाड़े अगुआ धोखा हमारा के भारी, तो रोजे मौगी दे तो बिया काटल गारी। हाँ गाड़ी देतिया। गाड़ी एकदम न्यू वर्जन के गाड़ी दे, सुन के माथा गरम हो जाला। तो रघुआ ऊ तो बड़ा मानल जाला रहलन रे, तो तोरा साथे काहे धोखा भइल हो। ऊ सारा अगुआ उहे सब कोइले बा भाईबा, कहत रहे कि लड़की गाय हियो गाय। रे बाप रे, मार खाई भैंस हियो। मरखाई भैंस। तब करे सुन ना गवा का करतिया। सुना कि अरे ईटा से मारी के कापारो हमार फरले है बिया रे,
तो मौगी मरले बिया रे, हाथ मुँह तुड़ले बिया रे। ठीक कैले है कि हमरा के बता देले है, न तो हमरो बियाह क के जीवन बर्बादे हो जाई। रोज लात जूता खाए के मिली। ऐसे न तोरा के मन करत रहनी है कि मत बियाह कर। ते जानो तरे बियाह के पहले हम सलमान खान नियर बाडी रहे, लेकिन जब से बियाह भइल ना मेहरारू साजा करतिया कि अब सोनी लियोन जैसन देखले बाडी हो गइल बा। अरे दादा रे दादा, भले बाढ़ रह जाए लेकिन बियाह हम ना करेम। करबो मत करी ना तो जियाने बाड़ा बुझ जाइए ना। चलो चलो।